घर में पाणी वाली थे देखवा आवा। ई के भले कलेक्टर कने जाओ। सरपंचाणी खुद मने कियो। पछे मूं पंचायत में गई, जरे सरपंचाणी मैं खूब लड़ी, जरे अणन पछे वा सरपंच के थो वो नहीं के हजमावो, हजमावो का मारे घर में तकलीफ है जरे, तक उप सरपंच तक के कटे पाणी वळियो है। तो जणने घर में पाणी वळियो है, वणा ने ध्यान पड़े के पाणी वळियो के नहीं वळियो। कटे बुआ सीजी रो पास में। बच्चा तराइन जाए बाप रे, स्कूल की मेलवा मोरे। घरों में पाणी वळियो सोरा मोटा रे। हाँ? ए बर्तन जाए तराई, जब ये दारा मन मलियो। नमस्कार दोस्तों, आप भारे रे मारवाड़ी आवाज न्यूज, मूं थो आदि सवाराम परियार। आज ओपे आयो हीरे जिल्लो ने गाम है नितोड़ा, ने वणीस माय पागदी है गोलिया, जो नितोड़ा रे जस्ट पागदी यानी नदी रे पागदी परे रियो है। अटे एर बरड़ है के हालवा हारू मारोग गायब है, यानी हालवा हारू मारोग तो वणिन ओगन बनावे दीदो, तो ओगन केरो है जको आपने बता रहे हो, जो अटालो तराव है वणनो ओगन वे तो वो पाणी अटे वे जा रियो, यानी आ दुकान भारे हको, अणो रे धंधो कीकन करवो, ओ पाणी है जो आ नारिये भारे हको, जो नारे बनावी है पंचायत रे, वणे नारी में तो पाणी नहीं जा रियो है, पण जो अटे जावो जो वटे नहीं जा रियो ने बीच नहीं जा रियो, यानी कटई ने कटई पंचायत री गलती है, क्योंकि सही ढंग थी नारे नहीं बनावणा थी वो। अटे आम रस्तो है नी, जो आ पागदी घोर भारे हको माप उठे, अने दाई जो आम रस्तो है, जावा आवणा रो मारोग है, पण ओ थे हजमता वे जोड़े में जाए, कटई नहीं जातो, जोड़े में नहीं जातो, सीधा मनकों रा घरे में जाए। यानी अटे मनक रे रियो है, ने वणो रे है, ने अटे वे जावो आवणो कीकर। बरसात रो टाइम है, अटे हाप ही, कोई विसु है, कोई भी ईरू है, अटे आवे। सोरो स्कूल में भणवा बीजो जाए, तो कटे वे जावो। यानी आप जो अटे ओ भारे रियो, यानी ओ पाणी आगे थी आवे रियो, यानी जो नाली आगे बनावी थी, यानी वो ओवरफ्लो अटे वे नी रे। ओ है अटे when road, यानी जो इमा ऊपरे घोर है, अटे वेन जावा आवणा रो मारोग है। पण अये अटे वेन कोई रस्तो नी रियो नी। आप भारे हको अटे वेन सोरो भणवा कीकन क्या है के अटे वेन कोई बैरत पाणी भरवा जाए या कोई बाहर निकलवो वे, तो आवे जावे कीकन। तो ओपे अटाला है अणा ती बात करी हो, मैं पूछे हो। का नाम है आपरो? मारो नाम टिंकू। टिंकू। और रोड है, ये तक बनतो की नी? बस न क्यों परो कतरी वगत के भाई मारो रोड बनावे, अटा उदी का कीधो के अटा न बस सरपंच आयो के अटा उदी बनी। पण थंबा उदी मैं के रोड बनाओ रे मारे। हालवार थे धके हालो, मूं थाने बताऊं मारो घर कटे कणे। अटे मो घर नहीं है, घर मो पूटे। तो रस्ता भाळो। सोरा स्कूल जावा थी मैं पाणी भरा, काले अतरा अतरा पाणी में थी मैं मट्ठा भरे लेना। सरपंच कोई जवाब देता नहीं। अन जीव वे जीव निस करे। मैं एक बार मारे घर में पाणी वळियो तो मैं कियो तो सरपंच ने, मैं मारे घर में पाणी वळियो थे देखवा आवा। ई के भले कलेक्टर कने जाओ। सरपंचाणी खुद मने कियो। पछे मूं पंचायत में गई, जरे सरपंचाणी मैं खूब लड़ी, जरे अणन पछे वा सरपंच के थो वो नहीं के हजमावो, हजमावो का मारे घर में तकलीफ है जरे। उप सरपंच ने बोलाए तक उप सरपंच तक के कटे पाणी वळियो है। तो जणने घर में पाणी वळियो है, वणा ने ध्यान पड़े के पाणी वळियो के नहीं वळियो। जको वे, जको अणनो निकाल काढो। पहला नहीं तो, सही बात है ना? है क्या बाजिया? सरपंच कियो, सरपंच ने कियो, सेक्रेटरी ने कियो, कोई कोन देता नहीं। लेकिन ना पास हुआ था, सीसी रोड पास हुआ, न कटे हुआ सीसी रोड पास हुआ। बच्चा तराइन जाए बाप रे, स्कूल की मेलवा मोरे। घरों में पाणी वळियो सोरा मोटा रे। हाँ? ए बर्तन जाए तराई, जब ये दारा मन मलियो। एर समस्या है। हाल मारी खूब सोरा भणवा ही नहीं जाए तो। भणवा जाए नहीं तो। एर समस्या, खूब मोटी समस्या बापजी। हाँ। तो आ थे निकाल करो। पंचायत वाला का के? पंचायत वाला क्या? वेई। हाँ। वेई। तो अटे एमएलए ने वे आवीन वणन ने कियो? वणन ने कियो। का के वणन ने कियो? सबने कियो। सबने कियो। सबने कियो। क्या नाम है भाई साहब आपरो? मारो नाम जबर सिंह राव। हाँ। सरपंच साहब बेटा आदमी ढुकाड़ियो। हाँ। वटा उंदी खाली बेवता कीधु ने के रोड बनी। हाँ। पछे कोई सरपंच आया ने बीजा आया, वटा उंदी नौकन है जुगा। हाँ। सरपंच ने कियो नाला एटा कसरो भराणो है। हाला पाणी कतरो पड़ियो घर आगे। एक सरपंच कसरो नी काढ़े तो मैं खुद मुड़े कियो। मोके कढ़ाई पो जेसीबी नी काढ़ियो। मैं बाड़ा अटी स्कूल कीकन जाए सोरा, बैरत पाणी कीकन भरे। बता आवतो ही नी, कोई मर्जी नी। उठे घोर हाला भाळे वाला, नावड़ू भरियोड़ो पड़ियो है। देखो आप हाला। ना, वो नेताजी अटे वोट लेवा आए, वे कोई के? वे तो का, कोई कहता नी, बनावे, ये बनावे, कोई बनावता नी। आओ, मैं तो आपने बताओ के भाड़ो। आ भारे हको अटे वेन एनी ओपे खुद आले रियो अने जावा आवणा रो मार्ग नी, अने दई, अने सही ढंग थी एनी ओपे भारे हको के ईरू बीजो ही। ईरू है, बीजो है, कोई अने हुआ भाई साहब। हाँ। के मिला, मैं सफा ढीलो नो। ना, वोट तो लेवा आवे के नहीं? वोट लेवा आवे, बकायदे। जी, वो का के? जी, के हमके सारे बनावे पर। हाँ। हमके बनावे हो। हाँ। तो मन करना रिश्वत दे दे, ने मैं तो रिश्वत पे कोई नहीं। हाँ। वोट तो मैं वोट देनो ही देनो ही। हाँ। पर करनो है कर, नहीं करो भी कोई बात नहीं। हाँ। कोई श्रम नहीं। पानी आवे? हाँ? पानी? पाणी हमें चालू हुए। पाणी कठे आवतो तो। कसरो लेवा आवे ट्रैक्टर? ना, कोई नहीं। कसरा बारो, कसरो बारो, उठे आई बारो। अतरो पाणी हाली हुए। काले वा गाले हेठे पड़िए, अतरो पाणी में। मटकू फूटे ना हेठे पड़ी आ गाले। ले बोलो। हाँ। हाँ। कसरा वाली तो गाड़ी आवे, कसरा वाली, कसरा वाली तो आवे मोरे गाड़ी। मंत्री जी घणो कहे के घरे घरे ट्रैक्टर फरे ने कसरा वाली फरे ने एंगे फरे, पण अठे आपे पूछ रियो के कोई अठे लेवा आवता नी के कोई सफाई वाला आवता नी। आपने बता रहे हो के आखा गामे रो कसरो भेरो वेन अणो घरे आवेन ओ रियो। यानी जो पाणी आवे रियो है, यानी आगे कोई जावा रो नी है, फूट भारा तो स्कूल है, आगे भारे रिया आप, ने ओ कसरो सब इमेती आवे रियो, यानी कटे न कटे ये साफ सफाई रो आपे भारे रिया तो कोई साफ सफाई टाइम माथे वे री है। का क्यों? अठे ओगन है, ओगन बंद कीधो ने सब अठे पाणी भराए। मारो बच्चो बीजो स्कूल नी जाए, एक तो बीजा रा सब सोरा स्कूल जाए, हाँ। पाणी रे हिसाब थी स्कूल नी जातो। पण नी आ सुनवाई वे। हाँ। अठे रस्तो नी सरपंच। का क्यों? अठे रस्तो नी पुल बनना चाहिए, हाँ। ताकि मैं होरा आवा जावा, सोरा मारा आराम थी स्कूल जाए, बीजे जाए। यूं। सरपंच तो कोई कार्रवाई करता नी। जानते कोई सरपंच ने वोट अन भी जाए। हाँ। कोई नी दे वोट। का के आप? नी दिया वोट भाई साहब। हाँ। मारो नी बने, अठे रोड नी बने तो मारे का लेवा देवा। हाँ। आमनो खड़ा वे। अरे कसरो, कोई ट्रैक्टर? कोई ट्रैक्टर फैक्टर कोई आवतो नी। हाँ। आते नोको तो है, नहीं तो बेटा मैं पड़ी रियो। हाँ, नारी फारी साफ करवा आवे? नारी ना बड़ी भरियोड़ी, हालो बताओ मोने। हाँ। सफाई करवा कोई कोई सफाई करवा आवतो नी। मो बताओ हालो, हम हाथी रहती। हाँ। वे नाली घणी बनावी पंचायत वाला का काम री। यानी सफाई नहीं होती। सफाई है ही नी। ने मारे गो मार्गे में कतरो पड़ियो गादो। हाँ। की कने हालनु मारे? हाँ। मो थाने बताओ बड़ा मो करी। की रोड सब खाजरा पड़ी है। खाजरा पड़ी है। मो हालनु कठे वे? हाँ। माल लेता कठे वे नामनो ने मोरे कठे वे नामनो, पग वगरी है, मां देरोनी है, तो बापरी अतरी टोकी परी पगो रे। हाँ। बताओ मो हमें। वो बाळन पाणी पड़ी है।